रमशीला बहिनी का करत हे, ते जाथों। काय करत हस या बहिनी रमशीला? अई, अई, का होगे बहिनी, काबर रोथस या? का दुख ला गोठियाऊं बहिनी, रात दिन पी के आथे अउ अब्बड़ मारथे या। का करंव तइसे लगथे या बहिनी फगनी, कांहचो जाके मर जतेंव तइसे लगथे या। कइसे अलकरहा गोठियाथस या बहिनी? कोई जादू टोना तो नइ करे होही? आजकल का भरोसा या? बने कमात खात देखथे त रांड़ मन बिगाड़ घलक देथे। गऊ, सही में कोई टोनहा तो नइ दे होही गा या? पहली तो अड़बड़ मया करे या, मोर बिना एक ठन चॉकलेट ला घलो नइ खाय। त या, हमर मइके म ओ भैया ह अइसने अड़बड़ दिमाग वाला रिहिस या। अपन परिवार ला बढ़िया सुख शांति से राखे रिहिस। कोन जनी ओ बिचारा ल का होइस ते, आजकल पगला असन घूमत रथे। वइसने यहू ला कोई कहीं डार के दे दे होही का? मैं काय उपाय करों बहिनी, मोला कुछु समझ नइ आत। हे भगवान, कोई रद्दा दिखा दे मालिक। मैं तोला एक ठन उपाय बतात हूँ बहिनी, अपन समझ के करबे त सुन। तोर घर के रोज दिन दारू पी के आय गो, जइसने पाय तइसने गारी दे अउ मारे घलक। त मोर काकी ह बताइस हे, तेहा नोनी शिव भगवान के पूजा ल कर। मेंहा पउर साल महाशिवरात्रि के दिन निर्जला उपास करेंव। मेंहा पउर साल महाशिवरात्रि के दिन निर्जला उपास करेंव। रात भर दिया जला के भोलेनाथ करा श्री शिवाय नमस्तुभ्यम कहिके माला जपेंव। त आज मेंहा बड़ सुखी सन्नासी से हावों या। कभू नइ छोड़ों दई भोले बाबा के पूजा अउ महाशिवरात्रि के उपास ला। सही में? महूं करहूं बहिनी भोले बाबा के उपास ला। मोला साथ देबे बहिनी पूजा पाठ के विधि विधान ला बताए बर। जय भगवान, मैं तोर उपास ला रहूं भोलेनाथ, मोर घर संसार ला स्वर्ग बना दे। त चल बहिनी, जाथों मेंहा। त आबे बहिनी महाशिवरात्रि के दिन। हाँ गो, काबर नइ आहूं या, मोर संगवारी के घर संसार ह बन जाए कहिके महूं भोलेनाथ ला मांगहूं। फूल वूल सबो पूजा पाठ के तैयारी ला करके रखहूं दई, फगनी बहिनी आतेच होही। चल बहिनी रमशीला, तैयारी कर देस का? हाँ बहिनी, आ बइठ, मोर मांग ह पूरा हो जाए बहिनी, तहान तोर नाम ला जिनगी भर लहूं। ले चल, दे सामान ला धरे लगहूं। एनी पानी डाल या पांच लोटा, ओम नमः शिवाय कहिके। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय भगवान, हमर घर में काकरो नजर दोष मत लगे, हमर घर बने बने रहय। हाँ, दे बहिनी चढ़ा। ले बहिनी, दिया ल जला अउ सबो सामान मन ल चढ़ा। जय भगवान, मोर गरीबिन के पूजा पाठ ल स्वीकार कर ले, हमर घर दुआर सब ठीक ठाक हो जाए। ये सामान ल धर। मोर बर तो भगवान बन गेस बहिनी, मैं तोर उपकार ला नइ भुलाहूँ। महूँ कोई बता दिस बहिनी, तइसन तहूँ बताहूँ, तहूँ कोई दूसरा ला कोई ला बताही। अइसने सबो बहिनी मन के दुख पीरा ला भगवान दूर करे। जय भोलेनाथ। वही के आवत तइसे लागत हे मन ह। ले आन दे घर म, खोर गली म कुछु मत कह, ए रांड़ मन ह मजा लिही। अइसने काकरो काबर बिगाड़ करत हे? कोन जनी बहिनी, ये रांड़ मन ला का मिलथे ते, अपन गोड़ हाथ ला निकाल। ले आन दे, तहान भोलेनाथ के प्रसाद ला देबे, तहान सब ठीक हो जाही। मेरा घर, मेरा द्वार, कौन क्या करेगा? ए, कुतिया। तहीं अतिक पन कोई दुश्मन के घलक बिगाड़ मत हो या। ये दे बहिनी, रात दिन एकर इही बुता ताय। रुको जरा, सबर करो। ये दे फूल ला आँखी में अइसे अइसे कर बहिनी, अउ प्रसाद ला दे, अउ भभूत ला लगा या। हाँ, सब ठीक ठाक हो जाए, बैरी दुश्मन मन जइसन भी करे, तो सब ठीक ठाक हो जाए। जय भगवान के मंदिर में यहू डलहूँ, एक घांव तो सुधार दे। कइसे करथस तैं? काला चुपरथस मोर ऊपर? ठाड़ जाए के तेहा थारी लोटा ल धर के कइसे करत हस तें कना? ते नइ जानस जी, तोर ऊपर का का हो रिहिस तेहा। भगवान भोलेनाथ के कृपा से सब ठीक ठाक हो गे। चल घर में तोला बताहूँ। चल बहिनी, जाथों। बहिनी, प्रसाद खा के जाबे। रुक जाव ना, मोर असन मंदहा सुधारे के रद्दा बताहो दाई। तुंहर उपकार ला नइ भुलांव, हमर बर भगवान बन गेव दाई। प्रसाद खा लेव। जय भोलेनाथ। त संगवारी हो, महाशिवरात्रि के आप सबो भक्त मन के ऊपर भोलेनाथ के कृपा बने रहय। जय भोलेनाथ। श्री शिवाय नमस्तुभ्यं।